त राम राम, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे मोर अउ एक नया मिनी ब्लॉग म। त आप मन सोचत हो कि ए टुरा कहाँ अतना भटकत हवय। त बात कुछ ऐसे रहिथे कि मोर पापा मोला कुछ काम तियारे रहिथे, तेला मैं करे बर निकल जाथंव। अउ जेन काम तियारे रहिथे, ओहा ए हरय। ए बर के पेड़ ला मोला रूंधना रहिथे, जेला 2 साल पहिली मैं अउ मोर पापा हमर गांव के तरिया पार में लगाए रहिथन। फिर मैं अपन काम में लग जाथंव। सबसे पहिली तो जो पुराना रूंधना रहिथे, ओला निकाल के मैं अलग कर देथंव अउ ओमा आगी लगा देथंव, ताकि कोई ला नुकसान अउ गड़य मत। तहाने तरिया के पानी ला ला के मैं बर पेड़ में बने ढंग से पानी डारे ला धर लेथंव। फिर पेड़ के चारों तरफ मैं ह गड्ढा बनाए ला धर लेथंव, ताकि ओमा मैं कांटा लगा सकंव। फिर कुछ देर के बाद गड्ढा मन भी बन जाथे। तहां ले संगवारी हो, मैं सब्बो कांटा मन ला एक एक करके रूंधे ला धर लेथंव। फिर संगवारी हो, पेड़ के चारों तरफ जैसे भी बन पाथे, वैसे मैं रूंध डरथंव अउ रस्सी से एला मैं बांध देथंव, ताकि हवा गर्रा आवय त उड़ावय मत। तहाने मैं अपन घर जाए बर निकल जाथंव। फिर सांझ कन मोर बहिनी के हाथ पांव जोड़ के मैं अपन गोड़ म जो कांटा गड़े रहिथंव, ओला निकलवाए बर बइठ जाथंव। अउ मोर अम्मा पीछे म बइठे बइठे महू ला लगात रहिथे। अउ ये सब चीज ला देखत देखत मोर छोटे बहिनी एक ठी कांटा ला भी निकाल डरथे। तहाने मोर हाथ म के कांटा मन ला भी निकाले ला धर लेथे। अउ मोर हाथ के कांटा मन ला निकालत निकालत मोर बहुत ज्यादा दर्द भी होए ला धर लेथे। अउ साथ ही साथ कांटा निकालत निकालत मोर हाथ म खून भी आ जाथे। अउ संगवारी, वीडियो कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। मिलथन अब अगला नया वीडियो म।